चिरई, फुलचुकी, गोड़रिया, नान नान चिरई। हाँ, बिहनिया जाबे जंगल झाड़ी तब भजन करत रथे ओमन। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहिके, हाँ, हमन नी जानत ते चाँव चींव करथन कथन। चाँव चींव नहीं ददा, भगवान के नाम लेथे। एक ठन तीन टाइम चिल्लही, श्याम, श्याम, अइसे कही सुनहू, है नी? हैं? एक ठन वह बादर में चटक गे हे, वो चिल्लाथे, "अई कन्हैया हे वो, से, अई कन्हैया हे वो, से," कथे वो। वो लमगोड़ी चिरई कथे, ओला रामायण में वर्णन हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के घमंड के बारे में रामचरित मानस में तुलसीदास उपमा दे, वइसे गोड़ ल टांग के सुतथे वो चिरई, ऊपर दहा। सब चिरई मन सकलाइन, ते मन पूछिन, "ते कइसे से टांग के सुतथस भइया? हमन टांगथन ते तुलन जथन।" है नी? अउ ते कइसे टांगथस? तुमन नी जानो रे, अतक बड़ बादर ऊपर में टंगा हे, अउ सब झन सुते न, अउ गिरही चपका जबो, तेकर ले में गोड़ ल टांगे रथों। इमे बादर ह रोकही कहे, चिरई के रोके सरग।